हेलो जी, राम राम सारयां ने। और सारे ठीक सो, मस्त हो, और क्यों भगवान करे सब ठीक ठाक रहे। तो भाई टाइम तड़के तड़क का, यानी कि सुबह का टाइम है। मैं याड़ा हरसू का दूध गर्म कर दिया, क्योंकि वो एकेडमी में तो खेल का तो आकर दूध पिया करे, तो मैं उबाल के उसने सीळा करके धर दिया करूँ। तो मैं चीनी देखूँ दूध में पड़ी है कि ना पड़ी है, तो फिर मैं इसमें चीनी गेरूँ हूँ। हरसू तो कह, "मम्मी, ते सीळा नहीं करया?" मका, "बेटा, सीळा कर दिया, बस तू बैठ के पी ले आराम तै।" तो यो टाइम देखण लाग गया फोन में कितना को हो गया, तो फिर यो टाइम देख के न अपना भीतर चल्या गया। और मैं फिर ये दूध के और चाय के कासण हो गए थे, इनने मांजण लाग रही हूँ। मैं गेल गेल मांज दिया करूँ, क्योंकि मेरी रसोई मन्ने अपने हिसाब से छोटी सी बनवा रखी है। क्यों घणी बड्डी रसोई घणी बार में संगवाई जाए, तो मन्ने छोटी सी बनवा रखी है। तो यो तो गाजिया तो साफ हो जा, कासण भी मैं थोड़े काढे रहा करूँ। तो रसोई के ऊपर मन्ने टांड दवा रख्या है, उसमें मैं घणे बर्तन धर रखे, जरूरत हो तो अपने हिसाब तो और काढ लूँ, ना तो चाहण जोगे काढे रख्या करूँ। फिर गेल की गेल धो दूँ हूँ, तो इतनी जरूरत ना पड़ती और बर्तन काढण की। तो आज सोमवार का दिन है, यानी कि सोमवार की क्लिप गेरूँ या मैं मंगलवार ने हूँ। और भाई ऊपर छात पर फिर मैंने कल सोमवार ने लत्ते धो दिए थे, मतलब एतवार ने लत्ते धो दिए थे, उनकी तो तह करूँ हूँ। तो ये सोमवार ने फिर मशीन लगा रखी, क्योंकि पानी आ रहा है ना। मका ये जो बाकी के लत्ते हैं, ये भी धो जाऊँगी आज। और गेहूं ने भी मैं काढ के ने आज धो दूंगी, क्योंकि आए सोमवार ने मैं गेहूं भी धो के सुखा दिया करूँ। म्हारे गेहूं में ना माटी है घणी है, तो वा वो पीसणा करा तो कई बार लाग जावे है। तो इस मारे है ना, मैं इसने जो गेहूं ने धो दिया करूँ सोमवार ने, धो के सुखा दूँ, क्योंकि भतेरा घाम पड़े है, दो दिन में सूख के न कति करड़े हो जा हैं गेहूं। अपना धो के सुखा कर पिसवा ल्यूँ। और ठा के नहीं भी या खाट घाल रखी बाहर, यो फोल्डिंग खड़ा कर रखी, पर बिछा के चादर अड़ बारणे आगे गेर दूंगी, नहीं सूखे जावेंगे। तो भाई हम ऊपर छात पे हैं, फिर भी या छात हो रही थी सी भूंडी, पन्नी वन्नी उड़ के आ जावे है, क्यों हवा ही आंधी ही चाले जावे है एक आधी बार, तो पड़ोसिया की भी उड़ उड़ा के ना आ जा है। तो मका पानी तो आए रहा, ले मका छात ने भी धो दूँ। और भाई फिर इस मारे मैं लागी छात ने धोण, ये घाल के जोड़ लत्या की मन्ने तह करके धर दिया खटोले पे, फिर इन्हें ठा के अलमारी में धर दिया करूँ मैं लुकी लत्या ने। और भाई फिर जुकर प्रेस करनी हो ना, जब काढ ल्यूँ ना तो पड़े पड़े भूंडे लाग गए हों। जिस दिन प्रेस करनी हो, उस दिन ठा के न कर करा के फिर धर दूँ तह करके न। अरे भी छात सारी धो धा दूंगी। फिर सोमवार है आज, तो मैडम ने सुनिया बुला रखी भाई, अक टीका लागेगा इसके, 12 साल आला का भी आ गया ना टीका कोरोना वाला, तो मैं इसने लेकर न फिर स्कूल में चली जाऊंगी। तो इस मारे मैंने सोचू 9 बजे तक ही काम निमट जाओ, उतना ही बढ़िया है, बाकी ना तो आके करना पड़ेगा। तो मैं ऊपर झाड़ू झूड़ू काढे पीछे, छात धोए पीछे नहा धो ली, नहा धो के न सर धो लिया था। फिर आज जोत ना लगा के गया था इसका पापा, तो फिर मका ले मैं जोत बत्ती लगा दी सुनाया, क्योंकि दोनों टाइम में जोत ला कर हम घणे ऊँ मत बढ़िया नहीं करा सत्संगा मारी न मैं अगले भाई के मैं पढ़न बैठे ना, लेकिन जोत बत्ती ला दिया कर, धूप ला दिया कर, जोत लगा दिया कर। थोड़ी सी महकार सी आंती रहे घर में। और भाई घी की जो है, घी की महकार भी आए जा, और या धूप धाप है या हरिद्वार ते लेकर आए थे और डाल की धूप है या, तो इसकी भी महकार सी आंती रहे। तो भाई अपना दोनों टाइम ला दे, न्यू कोना कि मन्ने लानी है या इसके पापा ने लानी है या बालका ने लानी है ना, हमारे घर में जो भी पहला नहा लेवे है तड़के वो जोत बत्ती कर देवे है। तो आज वो तगाजा था उसने, तो मका जोत बत्ती मैं कर दूंगी आराम तै। फिर इन्हू बोला ठीक से, तो लेट हो गया था, क्योंकि अब आँख वारी उगड़ा था, उन बखत तो जाना पड़ा, तो इस मारे फिर धूप बत्ती मैं करन लागी, तो मैंने जोत बत्ती लगा दी थी आज। और भाई, इमा अपने हाथ जोड़ूँ, भगवान ने याद करूँ हूँ। तो भाई, मैं इब काटन लागी हूँ सब्जी, आलू की और शिमला मिर्च की बनाऊँगी। यो प्याज काट के धर दूँ छोंकता ही, बाद में काटूँगी, बस इन्हें छोल छोल के धरूँगी। और शिमला मिर्च फिर मैं धो के काट्या करूँ, फिर इन्हें भी धो धा के फिर काटूँगी बाद में। इस टाइम सुनिया ने लेके है ना चल पड़ी हूँ मैं, इसका वैक्सीन लगवा के ले आऊँगी आज। सुनिया दर्द होगा तो क्या करेगी? पहली वाली वैक्सीन फेल गई, दूसरी वाली वैक्सीन फेल नहीं जाएगी। इसका दूसरे, मतलब पहली डोज लग गया है, तो इसका नजफगढ़ लगवा के ले आऊँगी। नजफगढ़ स्कूल में आ रहा है, तो उड़े लगवाने जाऊँगी इसके, स्कूल ड्रेस में बुला रखी है। हम रोड पे गए तो इसने इसका पापा फेट गया गाड़ी लेकर ने, न्यू बोल्या, "ले मैं छोड़ दूँ तमने उड़े ताई।" तो फिर इसका पापा हमने एक बार छोड़न चल्या गया था नजफगढ़ ताई। और भाई ये देखो, म्हारे गणेश का जो पजामा पाट रहा था, वो मैंने दिया है सीम। यो ही सुई गेला ठीक कर दिया है। नहा धो कर गणेश भी रेडी हो गया। सारा सामान जो मैंने जचा दिए, वे गुड्डे गाड्डे भी, वे बांदर भी उड़े लटका दिए दुर्गा कने, और कुछ ये पड़े हुए। धोए पाछे चीज पाट भी जावा है ना, फिर सुई गेला सीमनी पड़ी मने, वो बात तो हो जावा है दूनी धोए पीछे। पर भूंडे लागा है, काले काले हो जावा है जब ये मशीन में का काढ दिया, नाल कस के मारे ना, तो इन्हें सर्फ में कहूँ टब में भे देवा है ना, बल्कि जब सही रहो है। और यही बताऊँ हो गए थे किसे हो रहे हैं। देख, जो वो मरया ओड़ शेर नहीं होया, फिर ऐसा मुँह हो रहा, कान कून देख क्यूकर बच रही है। और जो वो होता ना यो, तो मुँह धोते टब टब में तो सही रहता ही, तो बेचारे के कान कून बस रहे हैं। म्हारे घणे पुराने गुड्डे हैं ये, मैं गेरा ना करूँ, इन्हें ठा के धरे राख्या करूँ। पाटे जब सुई गेला फेर सीम दूँ, फेर ठा के धो के धर दूँ, फेर पाटे फेर धो के सीम के धर दूँ। मका गेरन ने कितना आऊँ। ये ऐसा नहीं है कि रसू के लिए ओड़ है, तो मैं इन्हें संभाल के इधर रखूँ। एक बात और बताऊँ जी सारा ने, मान ले कोई भी न सूट पहर पहर के बोर हो लिया, वो कलर पहर पहर के बोर हो लिया, कॉटन का कपड़ा हो, तो उस कपड़े ने है ना जाके ने डाई वाले धोरे ना डाई करवा लेते। यो मेरा सूट नहीं है, यो था हरे रंग का, घिया कलर का सूट था। इस पर देख टाके भी हैं, ये हरे हरे हैं, न्यारे दिखे हैं। तो इस तरह मेरा कति मन भर लिया था। आज मैं नजफगढ़ में गई जब स्नेहा का मतलब डोज लगवान पहली, तो मैं इस सूट ने है ना गेला ले गई थी, तो इस सूट ने मैंने काले रंग का करवा लिया। ये जो ये इसके टाके हैं, मैं इन्हें हटा के हर काले टाके तो इन पर तरपाई मार दूंगी या मशीन मार दूंगी, क्योंकि हरे रंग तो जो है जी भर लिया था, ऐसा हो रहा था बस ये सूट ने ही फेंक दे उठा के ने। तो यो कॉटन का सूट था, ये भी इस पर है ना काला रंग है ना साइड दिन चढ़ गया। तो जिस धोरे भी मान ले कॉटन का सूट हो ना, 100 रुपये लगे हैं सूट के भी और इसके पैंट के भी, जो प्लाजो पैंट हो उसके भी। तो गेरन तो अच्छा था ना, उसमें दूसरा कलर करवा लो, जी भी नहीं भरेगा। मान ले जी भरेगा एक सूट ने पहर के ना जी भर गया, मान ले एक रंग ने पहर के, तो उस कॉटन के कपड़े पहर ना दूसरा कलर साइड दिन चढ़ जावा है, तो कोई दूसरा रंग करवा लो ठा के ने। 100 रुपये की बात है, 100 रुपये में सूट दूसरे रंग का हो जा है। हरा रंग था सूट का, इब यो काला रंग हो गया है, ठीक है, बाकी थारी मर्जी है। और भाई आड़े मैं बैठी भीतर बेड पे, मैं आँख्या में पानी ल्या रही हूँ, क्योंकि मेरे हाथ पे है ना कि मैं लड़ गया, जिसमें गुट्ठी पहरी थी उस पे है ना, ओले हाथ पे मेरे है ना कुछ लड़ गया, तो मैं रोन लाग रही हूँ। मका ने मेरा है ना सांप लड़ गया, मका पर वो सांप मैंने पाया कोन्या। और तो फिर मका ने किसी ने भी ना ढूंढा मेरा के लड़ा के ना लड़ा, मैं सारा तो न्यू कहने लाग रही हूँ, क्योंकि मेरे हाथ पर सोई आ रही है। तो फिर न्यू कहते कहते इसका पापा आवे है मेरे धोरे, भीतर आ जावे वो, बोले क्यों रोन लाग रही है? मैंने बोली मका मेरे हाथ का है ना, मका सांप लड़ गया ना, तम देखते भी कोन्या वो सांप कड़ा बड़ गया। तो यो मेरे ते न्यू कहन लाग रहा, न्यू बोला सांप कोन्या, बावली बरड़ लड़ी होगी और वा बरड़ डंक मार के उड़ गई। सांप नू ना लड़ा करे, बोले सांप लड़ा तो फफूला होया पावे। तो मैं रोन लाग रही हूँ, मका ने मैं मरूंगी, मका ने देख लिया पक्का मेरा सांप लड़ रहा, मका तू तो राजी हमने मार के ने। तो फिर यो न्यू बोला हाँ मारण ने कित्ता हो बावली, बोल्या तू बहमण है, बोल्या सांप कोन्या, बोल्या माखी लड़ रही है, बोल्या हाथ पे देखे सोई आ रही है ना, तो या माखी लड़ रही है, बोल्या नाग लड़ा है ना तो दो निशान होए पावे। तो मैं इस तै कहन लाग रही हूँ, मका हाँ दो निशान होए पावे, मका किसी ने भी ना ढूंढा मेरे के लड़या है। फेर ईका पापा मेरे तै कहन लाग गया, न्यू बोल्या बरड़ लड़ गई, अरे वा उड़ गई, ना मैं उनके घर ने ढूंढन जाऊँ कित गई कित ना गई। तो यो मने मनान लाग रहा है, न्यू कहे चल खड़ी हो ले, के मना हो रहा, चाह बना ले और आजा चाह पीवेंगे। बोले हाँ बरड़ लड़ रही है, टेंशन ना ले। बोले तू कितना ना मरा, बाड़े बैठी रहेगी। तो यो मने भीतर तब बाहर लेके जा, बोले आजा चाह बना ले। मका चल ठीक है। तो